गल्ल समझा? वीडियो गी ज्यादा कोला ज्यादा शेयर करेओ। जम्मू दे रौह्ने आह्ले इक बजुर्ग इस बेल्लै साढ़े कन्नै न, जि'नें गी 5,80,842 रपेआ जेह्ड़ा ऐ बिल आया ऐ। एह् बिल इन्नी जल्दी कि'यां आया, केह् कुछ कारण ऐ? इं'दे कन्नै गल्ल करगे कि आखिरकार इन्ना बिल इं'दा, एह् किन्ना चिर दा बिल जेह्ड़ा ऐ ओह् 5,80,000 इ'नेंगी इत्थें डिपार्टमेंट ने दित्ता ऐ। अच्छा, केह् नांऽ ऐ तुं'दा? मेरा नांऽ बंसी लाल जी। बंसी लाल जी, केह्ड़ी जगह दे रौह्ने आह्ले ओ? अस सरवाल रौह्ने। सरवाल, जम्मू दे रौह्ने आह्ले ओ? जम्मू दे, ते जम्मू सरवाल। एह् किन्ना चिर दा बिल आया तुसें गी एह् 5 लक्ख? एह् 5 लक्ख बिल आया जदूं दा स्मार्ट मीटर लग्गे दा, बिल मिगी औना गै शुरू होई जाना। अच्छा। बिल रुका ते निं है ना। तुसें बिल निं दित्ता अपना? में बिल दित्ता गै निं, बिल आया गै निं मेरे कोल। किन्ना चिर होआ थुआढ़ी, एह् दकान दा बिल ऐ, घर दा बिल ऐ? एह् दकान दा बी ऐ ते बिच्चा घर दा बी ऐ, एह् घर दा बी। अच्छा। घर दा बिल भरदे रेह् ना। हां। घर दा बिल जदूं दा भरे दा ना असें, ते अदूं दा। अच्छा, ते एह्, मतलब, एह् दकान दा बिल तुसें किन्ना चिर दा निं भरेआ? एह् बी काफी देर दा निं भरेआ कि जदूं दा स्मार्ट मीटर लग्गे दा ना, ते अदूं दा बिल लग्गेआ ते कोई 2 साल होई गे न। हां, बस। ओह् दकान, किस चीज दी दुकान ऐ थुआढ़ी? कपड़े प्रैस करना जी में। कपड़े प्रैस करदे। ते बिल औंदा तुसें गी दकान पर? ना, पैह्लें नहीं औंदा बिल। ते हून आया, हून किन्ने चिर? हां, जदूं दा स्मार्ट मीटर लग्गे दा ना, अदूं दे बिल औना शुरू होए दे न मेरे कोल। ते तुसें बिल निं दित्ता? ना, में निं दित्ता बिल जी। हून केह् करगे? हून थुआढ़ी बिजली कट्टी ओड़ी उ'नें? हून बत्ती मेरे कोल 3 साल होए कट्टे दी बत्ती उ'नें। 3 साल होए कट्टे? हां, 3 साल। ते 3 साल दा बेह्ला बैठे दा। दकान कदूं बंद होई थुआढ़ी? दकान बंद कुत्थै ऐ? खु'ल्ली दी दकान मेरी। नेईं, कम्म कदूं बंद कीता ऐ प्रैस? कम्म चलो कोला बंद कीता ते कोई 3 साल होई गे बंद कीते कम्म। अच्छा। बत्ती बंद ऐ ते प्रैस बंद। किन्ने चिर दी तुस बत्ती चला दे? मतलब, किन्नी तुसें बत्ती इस्तेमाल? एह् कि कम से कम 20-25 साल होए मिगी बत्ती चलांदे। मतलब, केह् लगदा तुसें कि 20-25 साल दा बिल ऐ? होई सकदा। होई सकदा। मतलब, 20-25 साल दा तुसें दुकान दा बिल अजें तक नेईं दित्ता ऐ? हां, नेईं दित्ता जी। झूठ निं मारना। तुस कि'यां एह् बिल चुकागे? हून कि'यां चुकाना, हून गौरमैंट गै दिक्खी लैओ। एह् थुआढ़ा एमएलए साहब कु'न न? साढ़े युद्धवीर सेठी जी। केह् आखना चाह्गे उ'नेंगी? उ'नें केह् आखना, बिल दस्सना। गल्ल होई ऐ कोई उं'दे कन्नै? ना, मेरी कोई गल्ल निं होई जी। केह् चांह्दे तुस, एह्दा केह् होना चाहिदा हून? उं'दे कन्नै केह् गल्ल करनी कि बिल दस्सना पेई, मेरा बत्ती लोआई ओड़ै हट्टी दी ते में बिल भरदा रौह्गा आस्ते आस्ते। किन्नी औंदन ऐ थुआढ़ी साल्लै दी जां म्हीने दी, किन्नी औंदन ऐ? में ज्यादा कोला ज्यादा 300 रपेआ रोजै दा कमाई लैना। 300 रपेआ रोजै दा कमाना? हां, 300 रपेआ जां 200 रपेआ, 10-12 कपड़े आई जंदे। उ'नें केह् करदे कपड़े? कपड़े प्रैस करना हून। हून कुत्थै करदे प्रैस? हून कुतै निं, 3 साल दी बत्ती बंद ऐ। हां। 23, 22। घर दे बिच कौन कौन ऐ होर? घर दे बिच कोई बी निं, मेरा इक मुड़ा, ओह् ब्याहे दा, ओह् कल्ला अपने घरै आह्ली कन्नै रौंह्दा। ओह् बक्खरे न। तुसें अलग करी ओड़ा? ओह् अलग करी ओड़े। अच्छा, तुस कल्ले होंदे? अस कल्ले, बुड्ढी बुड्ढा दोए कल्ले आं। अच्छा। ते अचानक गै मेरा कारोबार चलदा र'वै थोह्ड़ा बहुत, ते दाल फुल्का चलदा र'वै। ते मुड़ा निं करा दा मदद थोह्ड़ी बहुती? नेईं, नेईं, ओह् निं करदा, ओह् निं करदा। ओह् निं करदा। तुस बी इं'दे कन्नै आए दे? नेईं, नेईं, में इद्धर खड़ोते दा, मेरे कोल आए न, दस्सेआ कि मेरी एह् प्रॉब्लम ऐ। इं'दा आखना एह् ऐ कि मेरे कोल पैह्लें बिल नेईं आवा दे, जि'यां स्मार्ट मीटर लग्गेआ, जकदम बिल कड्ढी लैना 6 लक्ख रपेऽ दा। अच्छा। इं'दा आखना एह् ऐ, मतलब। पैह्लें बिल निं औंदा उसी स्मार्ट मीटर? पैह्लें निं औंदा। पैह्लें बिल कोई निं पुज्जेआ बिल? ना, पैह्लें निं औंदे, खाल्ली रीडिंग करियै चली जंदे मीटरै दी। तुस पुछदे निं हे लाइनमैन गी कि भाई, साढ़ा बिल निं आवा दा? ना, में निं कदें पुच्छेआ। मीटर रीडर गी पुच्छेआ? में निं पुच्छेआ इसी कदें। थुआढ़ा फर्ज बनदा हा चाचू पुच्छना उ'नेंगी कि भाई। उ'नें कदें आखेआ गै निं असें भी बिल भरना जां नेईं भरना। अच्छा, केह् आखदे ओ? उ'नें बस इ'यां रीडिंग दिक्खनी ते चली जाना, लिखियै चली जाना। अच्छा। कदें इक दो बारी मीटर साढ़ा त्रोड़ी ओड़ेआ, जदूं बम बम बोले चले हे। ओह्दे बाद उ'नें फिर काफी देर दे बाद आखेआ, "मीटर ला, मीटर ला, मीटर ला।" फिर फ्लैट रेट पाया मिगी उ'नें। फ्लैट रेट पाने दे कारण फिर ओह्दे बाद एह् दूआ मीटर चली पे। ओह्दे बाद बिल औना शुरू होई गेआ। बिल्कुल। ते एह् घर दा बिल ऐ? घर आह्ला बिल ऐ केह्ड़ा? दुकान दा? नेईं, एह् उप्परला, एह् दुकान दा। एह् दुकान दा। एह् दुकान दा 5 लक्ख बिल ऐ ना इं'दा, 5 लक्ख कोला ज्यादा बिल ऐ। ते घर दा दस्सो, घर दा केह्ड़ा? ते तमाम लोकें गी आखना चाहगे कि अगर तुसें बी कोई बिल नेईं आवा दा, तो कम से कम इक बारी दफ्तर जरूर जाओ। हालांकि एह् बजुर्ग न, इ'नें शायद इस चीज दा पता निं होग, लेकिन तुसें बी आखना चाह्न्ने कि इक बारी बिजली दफ्तर बी जाओ। बिजली में गेआ हा दो त्रै बारी। अच्छा, केह् आखदे ओ? दो त्रै बारी गेआ हा ते पैसे लेइयै बी गेआ हा में। ते ओह् ना आखा दे कट्ठे भर पैसे, अद्धे भर पैसे, अद्धे भर जां थोह्ड़े भर। केईं बारी उ'नें आखेआ कि 10,000 भर, 20,000 भर। में 10,000, 20,000 कुत्थूं लेआना? कोई चोरी थोह्ड़ी करनी में, जां कुतै कुसै कोल मंगने, कु'न देआ दा दुहारे मिगी पैसे? चलो। में उ'ऐ में आखेआ, में आखेआ, "चलो, इक बारी 5000 रपेआ लेइयै गेआ हा में, ते उ'नें निं लेआ।" चलो, बिजली डिपार्टमेंट कोला बी अपील करगे कि ओह् इं'दे बारै कुछ सोचन, क्योंकि बड़ियां अच्छियां अच्छियां स्कीमां जेह्ड़ियां उ'नें गरीब लोकें आस्तै चलाई दियां न, चाहे अस किश्तें थ्रू जेह्ड़ा बिल दा जेह्ड़ा पे करदे, ओह् बी उ'नें स्कीमां चलाई दियां न। लेकिन जेह्ड़ी नमीं सरकार बनी दी और नमें जेह्ड़े एमएलए इं'दे एरिया दे बने, युद्धवीर सेठी होर, उं'दे कोला अस अपील करगे कि ओह् इं'दी जरूर मदद करन किसे न किसे तरीके कन्नै, ताकि ओह् इस अपनी परेशानी कोला बाहर निकली सकन और उं'दी दुकानें पर जेह्ड़ी बिजली ऐ ओह् चली सकै और एह् अपना रोजगार कमाई सकन। फिलहाल तुस लोग अपनी राय जरूर साझा करेओ, वीडियो गी ज्यादा कोला ज्यादा शेयर करेओ। दिखदे रहो जम्मू ट्रिब्यून। मिगी ते मेरे साथी अभिषेक गी देओ इजाजत। जय हिंद, जय भारत।